बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, कैसे हैं आप सब? उम्मीद है कि आप सब लोग ठीक ठाक होंगे और अल्हम्दुलिल्लाह मैं भी बिल्कुल ठीक हूँ। तो welcome है आपका हमारे चैनल पे। त भली करे आया तव्हां असांजे चैनल ते। कीअं आहियो तव्हां सभु? उम्मीद आहे त तव्हां सभु ठीकु हूंदो। ऐं अॼु असां ठाहियूं पिया, आज हम बना रहे हैं चिकन ग्रेवी का सालन देग स्टाइल में, जैसे देगों में बनते हैं, जैसे हम किसी शादी में जाते हैं तो वहाँ पे खाते हैं। तो अभी ये आप अपने घर पे भी ऐसी मज़ेदार और आसान और घर के ही इंग्रेडिएंट्स जो हमारे घर पे होते हैं उसी से आप बना सकते हैं। तो देखिए कितना अच्छा और मज़ेदार बना है। तो चलिए हम इसको शुरू करते हैं चिकन को बनाने के लिए, चिकन ग्रेवी बनाने के लिए। ये मैंने ले लिया है आधा किलो चिकन। इसे छोटे छोटे पीस या आप अपने हिसाब से भी करवा सकते हैं। इसमें मैंने डाल दिया है 1 चम्मच भर के धनिया पाउडर, 1 चम्मच जो है वो नमक और ½ टी स्पून हल्दी और 1 टेबल स्पून इसमें मैंने डाला है लाल मिर्च का पाउडर और एक पूरा नींबू इसमें हम निचोड़ देंगे जितना भी है। तो मां हिन में विधी आहे लूणु, मिर्च, हेड़ ऐं सुका धाणा पीठल, जेके असांजे घर में हर घर में मौजूदु हूंदा आहिनि। ऐं उन खां पोइ हिकिड़े लीमे जो रस विधो आहे ऐं इनखे असां मिक्स करे छॾंदासीं। इनखे मैरिनेट करण जे लाइ रखी छॾंदासीं ऐं तक़रीबन अधु कलाक जे लाइ, या तव्हां वधीक बि रखी सघो था, पर घटि खां घटि अधु कलाकु रखो। इहे ई घर जा मसालनि खे जेको आहे सो मिक्स करे चिकन में सुठे तरीक़े सां, पोइ उनखे ढक ॾेई करे असां अधु कलाक जे लाइ रखी छॾंदासीं। उसके बाद हमने ले लिया है 1 कप सरसों का ऑयल। आपको पता है मैं सरसों के ऑयल में खाना बनाती हूँ और ये माशाल्लाह सेहतमंद भी करता है और अच्छा होता है बहुत सेहत के लिए। तो आप भी बनाया करें इसमें, या जो आपको अच्छा लगता है जो आप इस्तेमाल करते हैं वो भी आप 1 कप इसमें तेल डाल सकते हैं। फिर उसमें मैंने तकरीबन 3 मीडियम साइज़ के मैंने इसमें प्याज डाल दिए थे। आधा किलो चिकन के लिए 3 प्याज काफ़ी है, आप फिर भी आप अपने हिसाब से देख लीजिएगा। फिर इसको जो है थोड़ा सा ब्राउन करके, पूरा इसको ब्राउन नहीं करना, हल्का हल्का जो है वो सफ़ेद होना चाहिए थोड़ा सा। तो फिर इसको हम निकाल देंगे प्याज को। उसके बाद प्याज को जो है जितने भी हमारी प्याज फ्राई की हुई है इसमें हमने डाल दिया ब्लेंडर जग में। फिर उसके बाद 2 कटे हुए टमाटर और 3 से 4 अदद हरी मिर्च डाल के ब्लेंडर के जग में, ये भी तकरीबन हर घर में मौजूद ही होता है, तो आप इसको जो है ब्लेंड कर लें। और ये देखें कितने अच्छे तरीके से माशाल्लाह से ये ब्लेंडर में ब्लेंड हो गए। और इसी तरीके से अगर आप भी बनाएंगे तो आपका सालन अच्छा भी बनेगा और वो जो बीच में से प्याज व्याज जो है वो शोरबे में जो घूमते रहते हैं तो वो भी नज़र नहीं आएगा। उसके बाद उसी ऑयल में मैंने कुछ खड़े मसाले डाल दिए थे, साबित मसाले, उसमें था सफ़ेद ज़ीरा, तेज़पात और लौंग और बड़ी इलायची और काली मिर्च। अब ये जो मैरिनेट किया हुआ हमारा चिकन है ये भी हम उसी ऑयल में डाल देंगे जिसमें हमने अभी गरम मसाले डाले थे। तमाम उन्हीं तेल में, उन्हीं ऑयल में गरम मसालो साबित विधो हुयो थोरो सो, जेको बि तव्हांजे घर में मौजूदु हुजे। उन में जीरो आहे, लौंग आहिनि, कारा मिर्च आहिनि ऐं वॾो फोटो आहे ऐं थोरो सो तेज़ पत्तो आहे, जंहिंखे असां सिंधीअ में चवंदा आहियूं तेज़ पत्तो ई चवंदा आहियूं। ऐं तंहिंखां उहो पोइ उन खां पोइ उन में उहो मैरिनेट थियल चिकन जेको आहे असांजी मुर्गी, उहा उनखे तव्हां विझी छॾियो मसाले वारी ऐं इन सां काफ़ी टेस्ट सुठो अची वेंदो आहे। अगरि तव्हां पहिरीं जेको आहे सो मैरिनेट करे रखो था। उसके बाद थोड़ा सा इसको हम जो है भून लेंगे, इसी में मिक्स कर लेंगे ऑयल में। फिर उसके बाद मैंने इसमें डाल दिया है 1 चम्मच भर के लहसुन अदरक का पेस्ट। त हिन में असां विधो आहे 1 चमचो थूम ऐं अदरक जो कुटियल, फ्रेश कुटियल जेका फ्रेश कुटे करे असां विझंदा आहियूं पंहिंजी भाॼी में, ईअं ई तव्हां बि करे सघो था। ऐं ॿुधाइजो की मुंहिंजी हीअ रेसिपी तव्हांखे कीअं लॻी ऐं तव्हां दुनिया जे कहिड़े हिसे मां, कहिड़े शहर मां ॾिसो पिया त मां तव्हांखे thank you करे सघां। त अॼु जो जेको thank you आहे उहो आहे 1 स्टार 24 सिस्टर आहे कराची पाकिस्तान खां, और एक हमारी सिस्टर हैं जो हैं वो इंडिया से हैं, शिफा कलेक्शन व्लॉग्स, और एक मेरी प्यारी सी सिस्टर हैं वो भी कराची से ही हैं, उनके चैनल का नाम है माला व्लॉग्स। तो प्लीज़ आप लोग भी उनके चैनल पे जाइए और आप लोगों का बहुत बहुत शुक्रिया कि आप लोग मेरे वीडियोस जो है वॉच करते हैं। फिर उसी वो जो ग्रेवी हमने बनाई थी जो ब्लेंडर जग में, वो इसमें डाल के उसको जो है हमने 2 मिनट तक भून लिया। फिर उसके बाद उसी ब्लेंडर जग में मैंने 1 कप पानी डाल के और वो इसमें डाल दिया, क्योंकि ब्लेंडर में थोड़ा सा मसाला लगा हुआ था तो फिर मैंने वही पानी इसमें डाल दिया था ब्लेंडर जग में डाल के। अब मैंने ढक्कन लगा के चिकन को गलने तक इसको पकाया है, तकरीबन 4 से 5 मिनट तक। फिर मैंने थोड़ा सा नमक चेक किया तो वो थोड़ा मुझे कम लग रहा था, तो मैंने ½ टीस्पून नमक डाल दिया है और ½ टीस्पून घर का पिसा हुआ गरम मसाला वो भी मैंने इसमें डाल दिया है। अब इसको हम कर देंगे मिक्स। तो ये देखिए कितनी झटपट और आसान बनने वाली रेसिपी है, आप भी इसको ज़रूर ट्राई कीजिएगा। फिर मैंने इसमें डाल दिया था एक कटा हुआ हरी मिर्च कटी हुई डाल दी थी, त हिकिड़ो कटियल साओ मिर्च बि विझी छॾियो ताकि थोरो सो टेस्ट ऐं साए मिर्च जी ख़ुशबू अची वञे, त उन सां ॾाढो टेस्ट बि सुठो अची वेंदो आहे ऐं भाॼी में ख़ुशबू बि ईंदी आहे। ऐं हीअ ॾिसो माशाल्लाह इन जो आहे फाइनल लुक। माशाल्लाह सां त असांजी सब्ज़ी, असांजी भाॼी चिकन जी ग्रेवी, चिकन ग्रेवी हमारी तैयार है। तो आप भी ज़रूर ये ट्राई करिएगा और ये बहुत आसान है और जो हमारे पास घर में मसाले हैं उन्हीं से हमने बनाया है, कोई अलग से कुछ नहीं, सिर्फ आपको चिकन लेना है और ये हर घर में जो मसाले होते हैं 3 4 5 आप उन्हीं से बना सकते हैं और माशाल्लाह बहुत अच्छी बनी थी। तो आप लोग भी ज़रूर ट्राई कीजिएगा और मुझे बताइएगा कि आपको ये मेरी आज की रेसिपी कैसी लगी। ऐं प्लीज़ ॿुधाइजो तव्हांखे इहा रेसिपी कीअं लॻी ऐं अगरि रेसिपी तव्हांखे सुठी लॻे त प्लीज़ वीडियो खे लाइक कजो ऐं अगरि तव्हां चैनल ते नवां आहियो त प्लीज़ चैनल खे बि सब्सक्राइब कजो, बेल जी नोटिफिकेशन के ऑल ते रखी करे ऐं जो भी हमारे चैनल पे नया आया है तो वो प्लीज़ सब्सक्राइब कर ले। तो फिर मिलते हैं एक हम नई वीडियो में एक नई रेसिपी के साथ। तब तक आप लोग जो है अपना रखिएगा बहुत सारा ख्याल और मुझे रखिएगा दुआओं में याद। फिर मिलते हैं एक नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अल्लाह निगहबान।